मुनेश्वर, सुमंती, दव पैरी। अरे जोहार। चाड़े चाड़े लाइव बरके संगी बगरो। चाड़े चाड़े जमर लाइव बरके। नाम इन्ना फिर मेन्ता एरोत 30 गो संगी बगरो। और अब नम्है खाली सेब्बा सेब्बा टॉपिक बरचकी रई। पूनम, दव पैरी, सेब्बा सेब्बा खाली, जे कि नम्है कत्थडंडी रई, अदिन एन वीडियो अपलोड ननोन चिओन है मला। सुनील टोप्पो, दव पैरी। और मेन्ता एन्नेम नन्ताते रओन, अक्कुन मॉडल सेट कम से कम 30-30 गो मनते रओ तो मुरुक दव मनो कालो। प्रमोद उराँव, दव पैरी। तो गुचा एन घोखदन, नीम जमुर चील बरचका होतन। और नाम इन्ना तक क्लास ओरे ननोत। लाइव क्लास चिअदन, लाइव क्लास नू निमा गे जमुर गे रअना चाहिए रहचा। एकासे का एन एरदन, लाइव क्लास नू बग्गे ते बग्गे 30 गो, 40 गो तक बरदत, और वीडियो अपलोड मंजका ख़ोख़ा नीम 200 प्लस आलर एरदर। इसका मतलब निमा गे लाइव क्लास मल चाहिए एंगा लग्गा हेरे, एंगा लग्गा हेरे कि वीडियो दिम कमा कमा अपलोड नना चिआ, आ वीडियो नू नीम बग्गे आलर एरदर। तो लाइव बरतादन तो लाइव बरओर पाकेन तब ना लाइव गही बरताना गही मजा बरओर पाकेन। मन्नू तिर्की, नम्है ग्रुप नू भी शेयर नंजर चिआ के दव कत्था। सुमंती उराँव, दव पैरी। तो गुचा नाम इन्ना ओरे नन्दत। 30 गो मेन्ता नाम एरोत संगी बगरो, नीम जमुर कमेंट नन्ना गे चिहुट ननके, है मला? जे कि, जे नम्है JSSC CGL रई, अबड़ा में से एन एकदा एकदा मेन्ता मेना सकी, अदिन अदिन सेलेक्ट नना के एन कमचकादन, है मला गुचा। तो पहला नंबर नम्है जे मेन्ता रई, उपेंद्र उराँव दव पायरी। पहला नंबर नम्है मेन्ता रई, कुँड़ुख़ ख़ीरी अरा डंडी नेखय खोजका अरा टूड़का तली। कुँड़ुख़ ख़ीरी अरा डंडी नेखय खोजका अरा टूड़का तली। ऑप्शन रई एच होन साहब, डब्ल्यू जे आर्चर, धर्मदास लकड़ा और सामुएल रंका। कुँड़ुख़ ख़ीरी अरा डंडी नेखय खोजका अरा टूड़का तली संगी बगरो। तो इदी ही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ननके। एच होन साहबस गही कि डब्ल्यू जे आर्चरस गही कि धर्मदास लकड़स गही और सामुएल रंकस गही। तो एकासे केरलत प्रमोद उराँवस गही बरआ लगी धर्मदेव लकड़स गही। जमुर उतारा ननके संगी बगरो। है मला। कुँड़ुख़ ख़ीरी अरा डंडी नेखय खोजका अरा टूड़का तली। अकय दव, तो एन एरा हेलरकदन संगी बगरो निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। कुँड़ुख़ ख़ीरी अरा डंडी नेखय खोजका अरा टूड़का तली, तो निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा संगी बगरो, नेखय तो धर्मदास लकड़स गही, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा। अकय दव, निम्है स्टार्टिंग दिम दव रई, है मला। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, दूसरा नंबर एरदत नाम अन्नेम। अनिमा जोहार। अन्नेम नाम दूसरा नंबर एरदत गुचा। लील खोरा ख़ेख़ेल पुथी नेखय खोजका अरा टूड़का तली। लील खोरा ख़ेख़ेल पुथी रई आद नेखय खोजका अरा टूड़का तली संगी बगरो। ऑप्शन रई धर्मदास लकड़ा, डब्ल्यू जे आर्चर, सामुएल रंका, डॉक्टर हरि उराँव। तो लील खोरा ख़ेख़ेल पुथी रई आद नेखय खोजका अरा टूड़का पुथी हिकी, इदिन कमेंट ना। लील खोरा ख़ेख़ेल पुथी रई आद नेखय टूड़का अरा खोजका डंडी हिकी, खोजका पुथी, नेखय खोजका अरा टूड़का पुथी हिकी, इदिन कमेंट नन्ना रई। लील खोरा ख़ेख़ेल पुथी। ऑप्शन रई धर्मदास लकड़ा, डब्ल्यू जे आर्चर, सामुएल रंका और डॉक्टर हरि उराँव। तो इदी ही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नन्ना रई दूसरा नंबर गही। तो मानिम अकय दव संगी बगरो, निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरचा, नेखय खोजका अरा टूड़का पुथी हिकी, तो इदी ही मानिम उतारा नम्है मनो कालो, B मनो कालो संगी बगरो, डब्ल्यू जे आर्चर। ओन्टा कत्था तेंगोन जो संगी बगरो, एका संगी बगर डेली डेली नम्है गने बंचका रओर लाइव क्लास नू, अबड़र रिवीजन को मेन्ता, रिवीजन इतना बार मनो कालो मा कि अबड़र गे इबड़ा हुरमी मेन्ता सेब्बा लग्गा रओ, है मला। अक्कुन जैसे कि नीम ईरकर का ईद जे दूसरा नंबर मेन्ता रई ईद काय खोआ नम्है रिवीजन मंजा केरकी रई, है मला। अन्नेम तीसरा नंबर एरदत नाम गुचा, लील पुथी एका चान नू बीड़रा। लील खोरा ख़ेख़ेल पुथी एका चान नू बीड़रा। 1904, 1905, 1940, 1941। ईद भी मुरुख सेब्बा रई संगी बगरो, लाखे इसन ईस्वी नू चिच्चका रई, पहें इदिन भी नाम एक खोआ मा चार खोआ नाम ईरकत ले होचकदत, है मला। लील खोरा ख़ेख़ेल पुथी एका चान नू बीड़रा, 1904, 1905, 1940, 1941। तो निमा गे तंगआ घोखना मइय्याँ हूँ डिपेंड नी संगी बगरो, नीम ओत्था बुझुरदर का सेब्बा बुझुरदर। सेब्बा बुझुरओर अबड़र बचोत रओर अबड़र गे सेब्बा लग्गो, है मला, मुरुख दरी सेब्बा लग्गो, कोई इबड़े तो ओत्था मेन्ता मल्ला। तो D हूँ बरआ लगी एरा हेलरकदन और C हूँ बरआ लगी एरा लगदन, लेकिन कोई बात मा संगी बगरो, इन्ना बात ते निम्है उतारा जामुर गही ओन्टम उतारा बरआ हेलरो, है मला। इन्ना की बात ते, तो परमुदस गही 1940 बरचकी रई ओतखले, तो लील खोरा ख़ेख़ेल पुथी एका चान नू बीड़रा संगी बगरो, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो संगी बगरो, 1940, जे कि इन्ना की बात ते निम्है जामुर गही अब ओन्टम उतारा बरआ हेलरो 1940, है मला। एरा बस खाली तन्नी सुना कंफ्यूज रहचा निम्है, सन्नी कुना, जे कि नीलमणि गुड मॉर्निंग, जे कि अब ते निम्है जामुर गही मानिम उतारा बरओ, है मला, 1940 कि 1941, इया कंफ्यूज रहचकर, तो अब ई कंफ्यूज भी इन्ना ते गेच्छा मंजा केरा, है मला। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो संगी बगरो, 1940। लील खोरा ख़ेख़ेल पुथी एका चान नू बिड़रा, तो ईद बिड़रा 1940 नू। अन्नेम नाम चौथा नंबर एरदत संगी बगरो, लील खोरा ख़ेख़ेल पुथी एवंदा खंधा नू रई। मतलब ई लील खोरा ख़ेख़ेल पुथी रई, एवंदा खंधा नू रई, एवंदा भाग नू खट्टका रई संगी बगरो, मून्द, नाख, एंड़, पंचे। तो इदी ही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना, लील खोरा ख़ेख़ेल पुथी एवंदा खंधा नू खट्टका रई। तो इदी ही ऑप्शन एन्देर मनो कालो, मून्द, नाख, एंड़, पंचे। तो चौथा नंबर ही मानिम उतारा एन्देर मनो कालो, इदिन कमेंट ना। लील खोरा ख़ेख़ेल पुथी एवंदा खंधा नू रई। मून्द, नाख, एंड़, पंचे। ईद भी मुरुख से बारी संगी बगरो, है मला। प्रमोदस दो भाग नू बअर कादस। और कमेंट ना संगी बगरो, जामुर कमेंट ना। ईद मुरुख सेब्बा मेन्ता रई। कोई बात मल्ला, अगर ओत्था लग्गल निमा गे तो इन्ना ते एन सेब्बा नना चाहर कादन, है मला। अगर ओत्था लग्गल तो इन्ना ते सेब्बा मनो कालो। लील खोरा ख़ेख़ेल पुथी एवंदा खंधा नू रई, ईद एंड़ खंधा नू रई संगी बगरो, एंड़ यानी दो भाग नू, जे प्रमोदस मानिम उतारा मेंजस, है मला। ईद एवंदा भाग नू खट्टका रई, एवंदा खंधा नू रई, तो ईद एंड़ भाग नू रई, यानी दो भाग नू रई, है मला। तो एवंदा भाग नू खट्टका रई, तो ईद दो भाग नू खट्टका रई संगी बगरो, एंड़ खंधा नू खट्टका रई। अच्छा संगी बगरो, नीम और ओन्टे कमेंट ननके कि लील खोरा ख़ेख़ेल पुथी नू एवंदा गोटंग डंडी रई संगी बगरो। अगर इया मेंजचा का एवंदा गोटंग डंडी रई, तब इदी ही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट ना संगी बगरो। तब इदी ही उतारा एन्देर मनो कालो, कमेंट ना। लील खोरा ख़ेख़ेल पुथी नू एवंदा गोटंग डंडी रई। तब इदी ही उतारा तो जामुर गे कमेंट ननर संगी बगरो, है मला, ओन्टे दू आलर गे मा, जामुर गे कमेंट ननर। तब इदी ही मानिम उतारा मनो कालो नम्है 2660, जे कि प्रमोदस अक्कुन उतारा नंजस, है मला। तब इदी ही मानिम उतारा मनो कालो 2660 गो रई, है मला। अके दव 2660 गो तब मनो कालो। अन्नेम एरदत नाम मानिम अके दव जामुर ही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम नाम एरदत पाँचवा नंबर एरदत संगी बगरो, कुँड़ुख़ कत्थ सिखरआ, कुँड़ुख़ कत्थन सिखरआ गे मुन्ता पुथी नेखय टूड़का तली। कुँड़ुख़ कत्थन सिखरआ गे मुन्ता पुथी नेखय टूड़का तली। ऑप्शन रई जॉन तिर्की, जॉन लकड़ा, जॉन मिंज, जॉन बड़ा। तो कुँड़ुख़ कत्थन सिखरआ गे मुन्ता पुथी नेखय टूड़का तली संगी बगरो। ऑप्शन रई जॉन तिर्की, जॉन लकड़ा, जॉन मिंज और जॉन बड़ा। तो इया टेंशन मल्ला होना संगी बगरो, नीम तुक्का भी लआ सकदर बिंदास, है मला, तुक्का भी लआ बिंदास। उसके बाद मंजा तो ठीक, मल मंजा तो फिर एन तेंगा हेलरका रअदन। तुक्का भी लआ, कोई टेंशन मल्ला। नीम मिंज खाली बरआ हेलरकी रई, एरा हेलरका रअदन एन। प्रमोदस गही कुँड़ुख़ कत्थन सिखरआ गे मुन्ता पुथी नेखय टूड़का हिके। तो अके दव संगी बगरो निम्है मानिम उतारा बरचा, है मला। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो जॉन मिंज, है मला। जॉन मिंज इदी ही मानिम उतारा मनो कालो, जे कि निम्है मानिम उतारा बरचा, है मला। तो एन्ने गेस भी नन्ना रई, तो मानिम गेस निम्है मानिम दव मनी काली, तो निमा गे गेस भी नन्ना रई, है मला। अन्नेम नाम एरदत मुन्दा छठा नंबर, कुँड़ुख़ कत्था सिखरआ गे मुन्ता पुथी एका चान नू बीड़रा। कुँड़ुख़ कत्थन सिखरआ गे मुन्ता पुथी एका चान नू बीड़रा। नीलिमा, गुड मॉर्निंग। चले, कुँड़ुख़ कत्था सिखरआ गे मुन्ता पुथी एका चान नू बीड़रा। ऑप्शन रई 1948, 1949, 1984, 1994। तो प्रमोदस गही बरआ लगी 1948 एरा हेलरकदन। तो छठा नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। अंजोरा छठा गही C नना हेलरकी रई। तो कुँड़ुख़ कत्था सिखरआ गे मुन्ता पुथी एका चान नू बिड़रा। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, छठा नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो संगी बगरो 1948, जे कि निम्है प्रमोदस गही मानिम उतारा बरचकी रहचा है मला, इदी गही मानिम उतारा मनो कालो 1948 मनो कालो संगी बगरो। और इदिन ने टूड़चकी रहचा, तो इदिन टूड़चकी रअदस जॉन मिंज। याद उइना रई नमा गे मेद्दो नू। अन्नेम एरदत नाम संगी बगर सतवा नंबर एरदत नाम। कुँड़ुख़ सहिया पुथी एका चान नू बिड़रा। कुँड़ुख़ सहिया पुथी रई आद एका चान नू बिड़रा संगी बगरो। 1948, 1994, 1949, 1984। कुँड़ुख़ सहिया पुथी एका चान नू बिड़रा। ताके दव मानिम एरा हेलरकदन प्रमोदस गही और उपेंद्रस गही एरा हेलरकदन। मानिम उतारा बरआ हेलरकी रई, कुँड़ुख़ सहिया पुथी एका चान नू बिड़रा। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। इदी गही नम्है नीलमणि गही भी मानिम उतारा बरआ लगी। इदी गही 1949 इदी गही मानिम उतारा मनो कालो। जे कि नीम जे ने ने कमेंट नंजकर अबड़र गही मानिम उतारा बरचा। अगर अख़दर तो दव रई संगी बगरो, बलदर तो भी कमेंट नना, इसन अख़ना रई नमा गे। और चुपचाप रहचकर ते मा मनो है मला, ननोर तबेम गलत मनो तबेम लग्गो कि सही नन्ना रई। और नीम खाली एरते रओ कि अक्कुन एरा के सिखरओम, उसके बाद ख़ोख़ा नू कमेंट ननोम, होले ख़ोख़ा फिर एकउला हूँ मल बरओ है मला। इसलिए जे मनो जे ननो अदिन नन्तेम काना रई। अन्नेम नाम मुन्दा एरदत गुचा, आठवाँ नंबर एरदत गुचा। कुँड़ुख़ सहिया पुथी नेखय टूड़का तली। कुँड़ुख़ सहिया पुथी नेखय टूड़का तली। ऑप्शन रई जमुवा कुजूर, जुएल लकड़ा, अहलाद तिर्की, इग्नेस कुजूर। कुँड़ुख़ सहिया पुथी नेखय टूड़का तली संगी बगरो। जमुवा कुजूर, जुएल लकड़ा, अहलाद तिर्की या इग्नेस कुजूर। प्रमोदस गही अहलाद तिर्की बरआ लगी, उपेंद्रस गही C, Poonam Tirkey C नना लगी, नीलमणि C। अकय दव मानिम संगी बगरो, कुँड़ुख़ सहिया पुथी नेखय टूड़का तली। तो इदी गही मुनीश्वरस गही भी C बरआ लगी, इदी गही भी मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो अहलाद तिर्की, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। कुँड़ुख़ सहिया पुथी नेखय टूड़का तली, तो ईद अहलाद तिर्कीस गही तली है मला, अहलाद तिर्कीस गही, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम एरदत नाम नवा नंबर एरदत संगी बगरो, आठवाँ नंबर गही तीसरा ठीक मानिम उतारा बरचा। अब नाम नवा नंबर एरदत संगी बगरो, मुन्ता पूँप झुम्पा पुथी एका चान नू बिड़रा। मुन्ता पूँप झुम्पा पुथी एका चान नू बिड़रा। 1904, 1949, 1905, 1950। इसन लाखी ईस्वी गुट्ठी चिच्चकर संगी बगरो, लेकिन एका संगी बगर बढ़िया से बचनर मला, अबड़र गे इबड़ा हुरमित से बरआ, अन्ने कोई ओत्था क्वेश्चन मल्ला। अदिन बदन कमिया आलर गे हुरमी सेब्बा रई, आसान रई जिनगी नू, जिनगी खेपना, लेकिन कुड़िया आलर गे हुरमी ओत्था रई, है मला, हुरमी ओत्था रई, A to Z। अगर नीम इबड़ा मेन्तन ओत्था बओर होले तो इबड़ा मेन्ता तो एद्दद हूँ ओत्था मल्ला, मुरुख सेब्बा रई इबड़द, नॉर्मली क्वेश्चन इबड़द रई मेन्ता। तो मुन्ता पूँप झुम्पा पुथी एका चान नू बिड़रा, तो निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, D उतारा बरआ लगी 1950, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। अकय दव, तो 9 नंबर गही मनो कालो नम्है D मनो कालो 1950, मुन्ता पूँप झुम्पा पुथी एका चान नू बिड़रा, तो इदही 1950 मनो कालो, जे कि निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरचकी रहचा है मला। अन्नेम गुचा नाम मुन्दा एरदत संगी बगरो, 10वाँ नंबर एरदत नाम गुचा, 10वाँ नंबर संगी बगरो इसन एरदत नाम गुचा। मुन्ता पूँप झुम्पा पुथी नेखय टूड़का तली। मुन्ता पूँप झुम्पा पुथी नेखय टूड़का तली। मंगरा कुजूर, सोमरा भगत, दौले कुजूर, इग्नेस कुजूर। तो 10वाँ नंबर गही मेन्ता गही उतारा नना संगी बगरो। मुन्ता पूँप झुम्पा नेखय टूड़का पुथी तली। 10वाँ नंबर गही उतारा कमेंट नन्ना रई निमा गे। सैकल उराँव दौ पैरी, सुकुल उराँव। तो 10वाँ नंबर गही उतारा कमेंट नन्ना रई निमा गे। मुन्ता पूँप झुम्पा पुथी नेखय टूड़का तली। तो अकय दौ जमुर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, ई 10 नंबर गही मानिम उतारा नम्है मनो कालो। 10 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो संगी बगरो, दौले कुजूर, जे कि नम्है जमुर गही मानिम उतारा बरचा है मला। मुन्ता पूँप झुम्पा पुथी नेखय टूड़का तली, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है C मनो कालो, दौले कुजूर। निमा गे लग्गा लगी होते संगी बगरो, खीरी तेल मल होच्चका रअदन मेन्ता, तो इबड़ा मेन्ता दे एस्ते रई। तो इबड़ा मेन्ता जैसी बात रई संगी बगरो, टीप ती रई, तो खीरी ती रई, तो ईस्वी चान ती रई, तो पुथी ती रई, तो एन्देर पुथी हिके एन्ने रई। लेकिन इबड़ा मेन्ता दे हुरमी दिम है, JSSC CGL ती दिम रिलेटेड रई, है मला, ऐसा मल्ला कि एकदम अइते कुना पूरा जुदम होच्चकादन, अन्ने कोई बात मल्ला। अदी चड्डे बअदन कि रिवीजन नन्ना रई संगी बगरो, जितना रिवीजन ननोत, उतना नाम आगे मुन्द काते कालोत। अन्नेम गुचा अक्कुन नम्है मेन्ता रई, 11 नंबर मेन्ता रई संगी बगरो। मुन्ता पूँप झुम्पा एका मधे पुथी तली। मुन्ता पूँप झुम्पा हिकी जे ईद एका मधे पुथी तली। खीरी हिकी ईद कि कत्थ खीरी हिकी, डंडी हिकी, कत्थ डंडी हिकी। मुन्ता पूँप झुम्पा एका मधे पुथी हिके। खीरी, कत्थ खीरी, डंडी, कत्थ डंडी। तो 11 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना संगी बगरो। मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी तली। 11 नंबर गही उतारा नना जमोर। तो 11 गही B हूँ बरआ लगी, D हूँ बरआ लगी, A हूँ बरआ लगी, C हूँ बरआ लगी, एरा लगदन 11 नंबर गही। तो कोई बात मा संगी बगरो, इन्ना ती निम्है जमोर गही ओन्टम उतारा बरआ हेलरो है मला। लेकिन कत्थ खीरी बाचका रअदर। कत्थ खीरी मने मतलब आद गा खीरी मनो कालो संगी बगरो। तो मुन्ता पूँप झुम्पा आद कत्थ खीरी मल्ली, इदी मानिम उतारा मनो कालो संगी बगरो 11 नंबर गही D मनो कालो संगी बगरो, ईद कत्थ डंडी पुथी हिकी, इया डंडी रई है मला। मुन्ता पूँप झुम्पा जे दौले कुजूरस गही टूड़का हिकी, ईद इया रई कत्थ डंडी, डंडी रई इया है मला। तो इदी मानिम उतारा नम्है मनो कालो D मनो कालो। इन्ना के बाद अख़आ काला संगी बगरो, क्योंकि ईद भी नम्है JSSC CGL गही एग्जाम नू इम्पोर्टेंट रई है मला, इती कुना भी मेन्ता मिनी चाही। और एका ईस्वी चान नू टूड़की तो 1950 नू, जे कि ने एका संगी बगर ओरे तिम बंचका रअदर नम्है गने अबड़र अख़आ लगनर होते है मला। सुषमा टोप्पो गही कत्थ डंडी बरआ लगी, अकय दौ मानिम। अन्नेम एरदत नाम गुचा 12 नंबर संगी बगरो, 12 नंबर एरदत, आदिवासी और लड़का आंदोलन नेखय टूड़का तली। ओ कन्फ्यूज रहचस प्रमोदस, लेकिन प्रमोदस गही ईरकाचकन एन मानिम उतारा बरचकी रहचा। आदिवासी और लड़का आंदोलन नेखय टूड़का पुथी तली संगी बगरो। तो बिहारी भगत, बिहारी तिर्की, बिहारी लकड़ा, बिहारी उराँव। एरा संगी बगर, एका संगी बगर अगर ओन ओरे ती बंचका रअदर, तो इदिन एन तेंगोन चिओन का चेरो ईद नम्है मेन्ता रहचा जे ईद रिवीजन मंजकी रहचा संगी बगरो, है मला। आदिवासी और लड़का आंदोलन पुथी नेखय टूड़का तली, जे कि चेरो भी नाम ई मेन्तन ईरका रहचकत। तो लाइव बचना गही इदिम फायदा रई, का ओन्द उल्ला मा मंजा तो एन्देर मंजा, आद दूसरा उल्ला मनो कालो, है मला, आद सही मनो कालो दूसरा उल्ला। और अन्नेम अकय दौ कत्था एरा हेलरकदन निम्है, कि मतलब चेरो मल मंजकी चा तो एन्देर मंजा, इन्ना निम्है जमोर गही एकदम मानिम उतारा बरआ लगी, है मला। तो आदिवासी और लड़का आंदोलन नेखय टूड़का पुथी तली, तो इदी गही निम्है इन्ना मानिम उतारा बरआ लगी अकय दौ जमोर गही। प्रियंका कुमारी गही भी C बरआ लगी। तो मानिम संगी बगरो निम्है इदी गही मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो, बिहारी लकड़ा मनो कालो, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो, बिहारी लकड़ा। आदिवासी और लड़का आंदोलन नेखय टूड़का तली, तो बिहारी लकड़स गही टूड़का तली। जे कि इन्ना निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरचा संगी बगरो, मुरुख दव, अकय खुसमारका लग्गिया। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, अन्नेम नाम एरदत गुचा मुन्द, 12 नंबर रहचा, अक्कुन नाम एरदत 13 नंबर मेन्ता संगी बगरो, 13 नंबर इदा रई ईद, लील खोरा ख़ेख़ेल एन्देर पुथी तली, लील खोरा ख़ेख़ेल एन्देर पुथी तली, कत्थ खीरी, डंडी, खीरी, कत्थ डंडी। तो लील खोरा ख़ेख़ेल पुथी एन्देर पुथी तली संगी बगरो, अदिन कमेंट नना की तेंगना रई, लील खोरा ख़ेख़ेल पुथी एन्देर पुथी हिकी, इदिन कमेंट नना की तेंगना रई। है मला, कत्थ खीरी, डंडी, खीरी, कत्थ डंडी। 13 गही अकय दव एरा हेलरकदन, जमुर गही डंडी बरआ हेलरकी रई। अकय दव संगी बगरो, एन गा ई कत्थन गा एन ओन्द खेम बार बार बओन एन, कि एका संगी बगर डेली डेली लाइव अगर बचआ हेलरकनर मा, ओन्द घंटम सही, तो अबड़र इबड़ा मेन्ता हुरमी से बआ लग्गो, है मला, काहे कि इबड़ा एसका नुम एका बारे रिवीजन मनतेम रहत रई, है मला। तो अक्कुन लील खोरा ख़ेख़ेल पुथी एन्देर माख़े पुथी हिकी, तो अक्कुन एरा ईद हिकी नम्है डंडी मझी, है मला। अब इदिन ने टूड़चकी रई, तो इदिन टूड़चका रअदस डब्ल्यू जी आर्चरस। फिर एका ईस्वी चान नू बीड़रा, तो ईद 1940 ईस्वी चान नू बीड़रा। फिर इया एवंदा गोटंग डंडी रई, तो 2660 गोटंग डंडी रई, है मला। इया एवंदा गोटंग डंडी रई, तो 2660 गोटंग डंडी रई। तो एन्ने तो नाम इदिन चार गो इत्ते कुना मेन्ता बनी, जे नाम चारो मेन्तन नाम ईरकत संगी बगरो। फिर ईद एवंदा खंधा नू खटरकी रई, तो एंड़ भाग नू खटरकी, यानी दो भाग नू खटरकी रई। तो एरा इत्ते कुना पाँच गो मेन्ता नम्है बनी, जे पाँचो मेन्ता नू ओन्टा मेन्ता एकदम फसरो संगी बगरो, है मला। पाँचो मेन्ता नू ओन्टा फसरो, जे कि एन पाँचो मेन्तन इया एक नंबरिया क्वेश्चन नना नना इया डालचकन चिचका रअदन। तो इदिन नीम चाड़ बुझुरके। सुषमा बरआली डब्ल्यू जी आर्चर 2660 गोटंग डंडी, अकय दव मानिम, है मला। अलमोन कुजूर दव पैरी, तो दो खंड नू, प्रकाश उराँवस दो खंड नू, अकय दव, जे कि अक्कुन नीम तेंगालदर संगी बगरो, इबड़ा मेन्ता ता अक्कुन एक एक नंबरिया नना की एन अक्कुन पाँचोन डालचका चिचकन, है मला। एन्दरा एन्दरा इया फसरो, लील खोरा एन्देर पुथी हिकी, तो ई डंडी पुथी हिकी, इदिन ने टूड़चकी रई, तो डब्ल्यू जी आर्चरस टूड़चका रअदस, ईद एवंदा खंधा नू रई, तो दो खंधा नू रई, दो भाग नू खटरका रई, और उसके बाद फिर ईद एन्दरा, एवंदा खंधा नू, दो खंधा नू, फिर ने टूड़चकी डब्ल्यू जी आर्चरस, एवंदा डंडी रई, 2660 गोटंग डंडी रई, और एका ईस्वी चान नू बीड़रा, तो 1940 ईस्वी चान नू बीड़रा, तो इत्ते कुना पाँच गो मेन्ता बना लगी, जे कि ईद इत्ते कुना ओन्टा मला ओन्टा एकदम फसरो संगी बगरो, है मला। तो अदी चड्डे निमा गे इदिन याद उइना रई, मेद्दो नू। ओन्टा मला ओन्टा फसरो, जे कि पाँचोन नन्ताचकन चिचका रअदन, अकय दव निम्है संजोग भी 1940 बरआ लगी, अकय दव मुरुख प्रमोदस बआलदस दव बचतादय सर। जैसी बात रई, प्रमोदस नम्है ओन ओरे ती रअदस, और आस भी बचना नू अकय चेंठा रअदस एन एरा हेलरका रअदन, जे कि जमो गही एकदम मानिम उतारा नन्ते बरआ हेलरका रअदस, है मला। तो जैसी बात रई, ने इंटरेस्ट लगा के बचोर, अबड़र गे इंटरेस्ट लग्गो भी, और एंगा गे भी बचता गे और दव लग्गो, है मला। अन्नेम नाम गुचा एरदत, मुन्दा संगी बगरो, 14 नंबर नम्है रई, 14 नंबर रई, उराँव भाषा और साहित्य नेखय टूड़का तली। उराँव भाषा और साहित्य नेखय टूड़का तली। ऑप्शन रई जगदीश त्रिगुनियात, डॉक्टर हरि उराँव, डॉक्टर नारायण उराँव और डॉक्टर महादेव टोप्पो, है मला। तो उराँव भाषा और साहित्य नेखय टूड़का पुथी तली संगी बगरो, इदिन कमेंट नन्ना रई। जगदीश त्रिगुनियात, डॉक्टर हरि उराँव, डॉक्टर नारायण उराँव और डॉक्टर महादेव टोप्पो। तो इदी ही मानिम उतारा नना संगी बगरो। तो उराँव भाषा और साहित्य नेखय टूड़का हिकी, इदिन कमेंट नन्ना रई जमोर गे। तो 14 नंबर गही एरालदन जमोर की B C, B C एन्ने बरआ लगी। नारायण उराँव बरआ लगी। लेकिन कोई बात मल संगी बगरो, इन्ना के बाद ते निम्है जमोर की ओन्टम उतारा बरआ हेलरो है मला। उराँव भाषा और साहित्य नेखय टूड़का तले संगी बगरो, तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो, A मनो कालो संगी बगरो, नेखय टूड़का हकी, तो जगदीश त्रिगुनायत, ईस गही टूड़का हकी संगी बगरो है मला। उराँव भाषा और साहित्य नेखय टूड़का हकी, तो जगदीश त्रिगुनायत साहेबस गही टूड़का हकी। जे कि इन्ना की बाद ते निम्है जमोर की ओन्टम उतारा बरआ हेलरो। मुरुख से बरचा ईद भी, अन्ने कोई मेन्ता मल रहचा, है मला। अन्नेम नाम गुचा मुन्दा एरदत संगी बगरो, 15 नंबर, उराँव भाषा और साहित्य पुथी एका चान नू बीड़रा। उराँव भाषा और साहित्य पुथी एका चान नू बीड़रा। ऑप्शन रई 15 नंबर संगी बगरो 14 गही A सुकुल उराँव मानिम, 15 ननके उराँव भाषा और साहित्य पुथी एका चान नू बीड़रा, 1985, 1980, 1958 और 1950। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना रई 15 नंबर गही संगी बगरो। उराँव भाषा और साहित्य पुथी एका चान नू बीड़रा। 15 गही A बरआ हेलरकी रई, 1986 नू बरआ लगी एरा हेलरकदन एन। तो उराँव भाषा और साहित्य पुथी एका चान नू बीड़रा। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, 1958 ईस्वी चान नू बीड़रा है मला। एका ईस्वी चान नू बीड़रा, तो 1958 ईस्वी चान नू बीड़रा। कोई बात मला संगी बगरो, निमा गे अगर डाउट भी रहचा तो ईद क्लियर मंजा केरा है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है 1958 ईस्वी चान नू बीड़रा। अकय दव मानिम, मुरुख चिहुट नंजकर संगी बगरो, 15 गही मानिम उतारा मनो कालो C मनो कालो, 1958 ईस्वी चान नू है मला। अच्छा, एन्नेम इसन एरा संगी बगरो, इसन नम्है D रई जे 1950 ईस्वी चान नू एका नम्है डंडी पुथी, कत्थ डंडी पुथी बीड़रा संगी बगरो, कमेंट नना की तेंगा। 1950 ईस्वी चान नू एका नम्है कत्थ डंडी पुथी बीड़रा, अदिन कमेंट नना की तेंगा संगी बगरो। 1950 ईस्वी चान नू। पुथी गही नामे तेंगा। लील खोरा बरआ लगी मुनिस्वारस गही। और कमेंट नना संगी बगरो, एका कत्थ डंडी पुथी बीड़रा। जे का अक्कुन, अक्कुन मंजकी रई संगी बगरो। चले, लिटिल आयुष मुन्ता पूँप झुम्पा, प्रमोदा सिंह मुन्ता पूँप झुम्पा, पूनम तिर्की मुन्ता पूँप झुम्पा। अकय दव, तो मुंगेश्वर उराँव आसिन तेंगोन चिओन का 1940 नू नम्है, 1940 नू लील खोरा बीड़रकी रई है मला, और 1950 नू नम्है मुन्ता पूँप झुम्पा बीड़रकी रई, जेक निम्है जामोर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। एद 1950 नू मुन्ता पूँप झुम्पा बीड़रकी रई, और इदिन टूड़का रअदस दौले कुजूरस, है मला, ने टूड़की रई तो दौले कुजूरस। इते कुना भी मेन्ता फसरी काली संगी बगरो, तो अदी चड्डे नमा गे इदिन भी याद उना रई, इते कुना तीन गो मेन्ता बना हेरकी रई, जे तीनों बझरओ कालो, और निमा गे तीनों पता रई जमोर है मला। हाँ, प्रकाश उराँव मानिम अकय दव उतारा नंजस, दौले कुजूरस मुन्ता पूँप झुम्पा आस टूड़का रअदस बाचस, जे कि मानिम अकय दव चिहुट रई। एन्नेम संगी बगरो एन्नेम, एन A मेन्दन तो नीम Z तक तेंगा चा। अख़दर होले कमेंट नना की एन A मेन्दन तो नीम Z तक तेंगा चा। अदे करे और पता मनी काली कि एन तेंगा ओंगदन तो ठीक रई, मल तेंगा ओंगदन अदिन नीम भी तेंगदर होले एन अदिन और रिपीट नन्दन चिदन, बस ईद और बढ़िया मनी काली। नम्है संगी बगर जामोर होरमर अख़नर कनर है मला। अन्नेम नाम गुचा मुन्ता एरदत संगी बगरो, 16 नंबर एरदत नाम। कुँड़ुख़ सहिया एन्देर पुथी तली, कुँड़ुख़ सहिया एन्देर पुथी तली। ऑप्शन रई खीरी, डंडी, कत्थाइन, कत्थटूड़। तो कुँड़ुख़ सहिया एन्देर पुथी तली संगी बगरो, कमेंट नना की तेंगना रई। ऋषिकेश राज दव पैरी, कुँड़ुख़ सहिया एन्देर पुथी तली, कमेंट नना। खीरी, डंडी, कत्थाइन, कत्थटूड़। तो लिटिल आयुष गही बरआ लगी C बरआ लगी, नीलमणि गही भी C रई, ऋषिकेश राज गही भी C बरआ हेलरकी रई। प्रमोद उराँवस गही डंडी बरआ हेलरकी रई, एरा हेलरकदन। तो कुँड़ुख़ सहिया एन्देर पुथी तली संगी बगरो। तो अकय दव निम्है ढेर बग्गे संगी बगर गही एरा लगदन, मानिम उतारा हूँ बरआ हेलरकी रई। तो नम्है कुँड़ुख़ सहिया एन्देर पुथी तली, तो निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी। ईद नम्है पुथी तली संगी बगरो, कत्थायन पुथी तली, कत्थायन एन्देर पुथिन बानर, तो नीम कमेंट ननके संगी बगरो, ईद नम्है कत्थायन पुथी तली, और कत्थायन एन्देर पुथिन बानर संगी बगरो, कमेंट ननके तेंगना की चूट ननके, कत्थायन एन्देर पुथी बानर। कमेंट नना संगी बगरो, कत्थायन एन्देर पुथिन बानर। कत्थायन एन्देर पुथिन बानर, तो अकय दव प्रमोदस गही बरआ हेलरकी रई व्याकरण पुथिन बानर, है मला, व्याकरण, सुषमा टोप्पो गही ग्रामर बरआ लगी, उपेंद्रस गही व्याकरण। अकय दव मानिम नीम दव कुना बुझुआ हेलरकदर संगी बगरो, बक बआ हेलरकदस ऋषिकेश रस, बक गा मल मनो कालो, कत्थायन व्याकरण नाम बआ ओंगदत, है मला। अच्छा चले, गुचा नीम और तेंगा कि जे कुँड़ुख़ सहिया पुथी रई, ईद तो व्याकरण पुथी हिकी, कत्थायन पुथी हिकी। पहें इदिन ने टूड़चकी रई संगी बगरो, अदिन कमेंट नू तेंगा, ने टूड़चकी रई, अदिन कमेंट नू तेंगा चिआ। ने टूड़चकी रई, अदिन हूँ कमेंट नू तेंगा चिआ, कुँड़ुख़ सहिया पुथिन ने टूड़चकी रई। तो संजू कुमार गही महावीर उराँव बरआ लगी एरा लगदन, अलमोन कुजूरस गही अहलाद तिर्की, पूनम गही भी बरआ लगी अहलाद तिर्की। तो कुँड़ुख़ सहिया पुथिन ने टूड़चकी रई संगी बगरो कमेंट नन्ना रई। तो अकय दव मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो निम्है, इदिही मानिम उतारा मनो कालो नम्है अहलाद तिर्की मनो कालो, है मला। इदिही मानिम उतारा नम्है मनो कालो अहलाद तिर्की। कुँड़ुख़ सहिया पुथिन ने टूड़चकी रई, तो इदिन टूड़चकी रई अहलाद तिर्कीस टूड़चका रअदस, है मला। व्याकरण अकय दव मानिम अहलाद तिर्कीस टूड़चका रअदस। अकय दव जमुर गही मानिम उतारा बरचा संगी बगरो, तो एन्नेम नम्है मेन्ता बनी जे कि अदिन नाम एरा हेलरकदत, है मला। गुचा, और 1949 नू टूड़चका रअदस, ईद हूँ उतारा चिलियम बरचा। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, जे कि इदिन नाम अक्कुन नाम स्टार्ट ती बरआ हेलरकदत, महने ईरका चिकत के आस 1949 नू टूड़चका रहचस। अकय दव मानिम, अन्नेम एरदत संगी बगरो, नम्है 16 नंबर मेन्ता रई, आदिवासी और लड़का आंदोलन पुथी एका चान चिप्रा। आदिवासी और लड़का आंदोलन पुथी एका चान नू चिप्रा। तो ने चेरो बंचकचर, तो अबड़र चेरो औलन घोखोर याद ननोर ले चेरो ई मेन्ता इन्ना लगा के रिपीट मंजा केरा संगी बगरो, है मला। जे आदिवासी और लड़का आंदोलन पुथी एका चान नू चिप्रा, तो ईद चेरोम एन तिंका रहचकन संगी बगरो। ऋषिकेश रहचस गही 1966 बरआ हेलरकी रई। तो ऑप्शन रई इसन 1936, 1963, 1949, 1966। सुकुल उराँव अहलाद तिर्की बआलदस मानिम, सुषमा टोप्पो गही 1966 बरआ लगी। हाँ, एरा इसन ने टूड़चकी रई, तो बिहारी लकड़ा और 1966 नू। अकय दव प्रकाश उराँवस मानिम अकय दव कत्था तिंगियस, है मला। ने टूड़चकी रई, तो बिहारी लकड़स टूड़चका रअदस, और ईद एका ईस्वी चान नू बरचा, तो ईद 1966 ईस्वी चान नू ईद टूड़रकी रई संगी बगरो, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। अकय दव ऋषिकेश रहचस बआ हेलरकदस बिहारी लकड़ा मानिम संगी बगरो, अकय दव निम्है चिहुट रई, इदिही मानिम उतारा मनो कालो नम्है D मनो कालो। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, 18 नंबर एरदत नाम, कुँड़ुख़ कथबिल्ली पुथी नेखय टूड़का हिकी। कुँड़ुख़ कथबिल्ली पुथी नेखय टूड़का हिकी संगी बगरो, कमेंट नना। बेचन उराँव, के.पी. बेक, पी.सी. बेक, डॉक्टर हरि उराँव। तो कुँड़ुख़ कथबिल्ली पुथी नेखय टूड़का हिकी। कुँड़ुख़ कथबिल्ली पुथी नेखय टूड़का हिकी। ऑप्शन रई बेचन उराँव, के.पी. बेक, पी.सी. बेक, डॉक्टर हरि उराँव। तो इदिही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना निमा गे जमुर गे। पी.सी. बेक 1978 नू, आर अकय दव मानिम उतारा नना हेलरकदर संगी बगरो, पीसी बेक 1978 नू। एकदम मानिम अकय दव। इन्निम एन ऋषिकेश राजसिन एन धइन बअदन, और निमन जमोरिन भी एरालदन, निम्है जमोर गही सुषमा टोप्पो, प्रकाश उराँवस गही भी मानिम उतारा बरआ लगी। इन्निम बअदन कि अलमोन कुजूरस गही 1979 नू बरआ हेलरकी रई। तो इदी मानिम उतारा मनो कालो 1978 मनो कालो, है मला। कुँड़ुख़ कथबिल्ली पुथी नेखय टूड़का हिके, तो इदी मानिम उतारा मनो कालो C मनो कालो संगी बगरो, पीसी बेकस गही 1978 ईस्वी चान नू टूड़चका रअदस, है मला। इदी मानिम उतारा नम्है मनो कालो C। तो इदी नम्है मानिम उतारा मनो कालो C मनो कालो संगी बगरो, जेक निम्है जमोर गही मानिम उतारा बरचा, है मला, पीसी बेकस 1978 ईस्वी चान नू। जमोर गही मानिम उतारा बरचा, अकय दव संगी बगरो, निम्है मुरुख दव निम्है तैयारी रई संगी बगरो, है मला, कोई कन्फ्यूजन मल्ला निम्है, अकय दव। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत, और इन्ना ता एद नम्है लास्ट PDF, last chapter, है मला। और हनी प्रकाशस तेंगा हेलरकदस कि भाग 1 1978 नू रहचा और भाग 2 रई इदी जे आद 1983 नू रई, मुरुख दव चिहुट रई। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, 19 नंबर एरदत गुचा नाम, कुँड़ुख़ कथबिल्ली पुथी एका चान नू बीड़रा। कुँड़ुख़ कथबिल्ली पुथी एका चान नू बीड़रा संगी बगरो। इदिन कमेंट नन्ना रई। कुँड़ुख़ कथबिल्ली पुथी एका चान नू बीड़रा, 1907, 1987, 1978 और 1968। तब 19 नंबर गही मानिम उतारा एन्दर मनो कालो, कमेंट नन्ना रई। अकय दव, नीम गा अक्कुन इदी गही उतारा तिंकर भी चिचका रहचकर संगी बगरो संगे संगे, और अन्ने इदी इसन मेन्ता मेंजा भी चिच्चा रआ लेवा। जे अगर अलमोन कुजूरस गही डाउट भी रहचा, आद अक्कुन क्लियर मंजा केरा होते, काहे कि इसन एरा लेवा क्वेश्चन, इसन क्वेश्चन भी मेन्ता भी मेंजकी रई, का कुँड़ुख़ कथबिल्ली पुथी एका चान नू बीड़रा, तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, 19 गही मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो, 1978 ईस्वी चान नू, जेक निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरचा। इबड़ा मेन्ता संगी बगरो, नम्है JSSC CGL गही लिए दिम इम्पोर्टेंट रई, एन आइते कुनम चाजा चाजा ओन्द्रका रअदन, है मला, चाजा चाजा इय्या टूड़का रअदन, काहे कि एन क्वेश्चन तेम होदन लइया हुरमी जमो मिक्सिंग रअत रई, है मला। 1978। अकय दव, तो इते कुना चाजा चाजा ओन्द्रदन, तो निमा गे एन्नेम रअनर संगी बगर डेली डेली, ताकि निम्है एन्नेम प्रैक्टिस मनते रओ, है मला। अन्नेम नाम 20 नंबर एरदत गुचा, कुँड़ुख़ कथबिल्ली एन्देर पुथी तली, कुँड़ुख़ कथबिल्ली एन्देर पुथी तली, कथखीरी, कथडंडी, कथटूड़, कथथाइन। तो 20 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना, कुँड़ुख़ कथबिल्ली एन्देर पुथी तली, कथखीरी, कथडंडी, कथटूड़, कथथाइन। D, कथथाइन बरआ हेलरकी रई। एरा हेलरकदन जमोर गही कथथाइन बरआ हेलरकी रई। अलमोन कुजूर, सुषमा टोप्पो, ऋषिकेश राज, लिटिल आयुष, नीलमणि। तो एन्नेम नीम डेली डेली बचते रओ संगी बगरो, निमा गे बचनन भी रसका लग्गो, और फिर नीम अख़आ रओ ले फिर और दव लग्गो भी, है मला। जे कि एरा हेलरकदन एन जमोर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई संगी बगरो, 1978 भी बरआ हेलरकी रई संगे संगे एरा लगदन एन। तो कुँड़ुख़ कथबिल्ली एन्देर पुथी तली संगी बगरो, जे कि कथथाइन पुथी तली, और निम्है जमोर गही मानिम उतारा बरचा संगी बगरो, है मला। ईद एन्देर पुथी तली, तो ईद पुथी तली नम्है कथथाइन पुथी तली, है मला। जे कि नम्है सहिया पुथी भी रई, जे आद कथथाइन पुथी तली, और नम्है कुँड़ुख़ कथबिल्ली भी कथथाइन पुथी तली संगी बगरो, है मला। अकय दव मानिम उतारा संगी बगरो निम्है जमोर गही बरचा। अब गुचा नाम 21 नंबर मेन्ता एरदत। 21 नंबर नम्है मेन्ता रई, खल्ली अयंग पुथी नेखय टूड़का तली। खल्ली अयंग पुथी नेखय टूड़का तली संगी बगरो। तो इदी गही मानिम उतारा एन्दरा रओ तेंगा, प्रोफेसर इंद्रजीत उराँव, प्रोफेसर हरि उराँव, प्रोफेसर महावीर उराँव और डॉक्टर नारायण भगत उराँव और इसन नारायण उराँव। इदी गही मानिम उतारा एन्दर मनो कालो 21 कमेंट नन्ना रई, खल्ली अयंग पुथी नेखय टूड़का तली। खल्ली अयंग पुथी नेखय टूड़का तली। 20 गे A अलमोन कुजूर इंद्रजीत उराँव भी बअर कादस। तो खल्ली अयंग पुथी नेखय टूड़का तली, तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो 21 गही। अक्कय दव एरा हेलरकदन ऋषिकेश राज, इंद्रजीत उराँव और 1978 बअर कादस, अक्कय दव मानिम। तो ईद मानिम उतारा मनो कालो संगी बगरो खल्ली अयंग नेखय टूड़का तली, तो ईद इंद्रजीत उराँवस गही हके संगी बगरो, अलमोन कुजूरस भी अक्कय दव उतारा नलदस, और प्रकाश उराँवस गही भी अक्कय दव उतारा रई, इंद्रजीत उराँव 1978 ईस्वी चान नू, और ईद एन्देर पुथी हकी, तो लीला पुथी हकी। अक्कय दव ओन्टा मेन्ता नुम नीन तीन गो उतारा नंजका चिचका संगी बगरो, मुरुख खुसमारका, दव लग्गिया, है मला, ओन्टा निम्है क्वेश्चन नुम तीन गो मेन्ता निम्है मंजा केरा, है मला, जे का अक्कुन तीन गो मेन्ता अक्कुन इदी गही रई, एरा हेलरकदन एन आगे 22-23 रई, जे कि अधिक नीम मेन्ता नीम ओन्टा क्वेश्चन नुम चिचिचकर, जे कि मानिम संगी बगरो एन्नेम बचना रई, है मला, मतलब अदी गही A बाते के साथ नुम निमा गे Z तक मालूम रई, है मला। तो अन्नेम एकदम बचना रई संगी बगरो, है मला, मुरुख दव। तो खल्ली अयंग पुथी नेखय टूड़का तली, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो प्रोफेसर इंद्रजीत उराँवस गही, जे कि ईद एका ईस्वी चान नू टूड़रा, तो 1978 ईस्वी चान नू टूड़रा संगी बगरो। फिर ईद उसके बाद ईद एन्देर पुथी हकी, तो ईद लीला पुथी हकी संगी बगरो, नाटक पुथी हकी। जे कि निम्है ढेर बग्गे संगी बगर गही रिक्वेस्ट रई संगी बगरो, का इदिन निमा गे तेंगा बआ हेलरकदर, है मला। प्रकाश उराँवस एरा हेलरकदन फूलो तंगियो बआ हेलरकदस, यानी कि आस इदिन बचचका हूँ रअदस, एन एरा हेलरकदन एन, तो निम्है ढेर बग्गे संगी बगर गही रिक्वेस्ट रई का इदिन एन ओन्द्रओन ई नाटकन, है मला। तो जैसी बात रई संगी बगरो, एन ओन्द्रना गही चिहुट ननोन एक ओन खेवा, है मला, इदिन ओन्द्रओन एन, ढेर बग्गे संगी बगर कमेंट नन्दर नीम का इदिन ओन्द्रनाम रई, तो एन ओन्द्रओन इदिन, है मला। मुन्दा एरदत नाम खल्ली अयंग पुथी एका चान नू बीड़रा, एका ईस्वी चान नू बीड़रा, तो 1976, 1978, 1987, 1975। अब क्वेश्चन रई तो इदी गही उतारा ननाम चा सेब्बा आसानी से तरी, सेब्बा ती संगी बगरो, ईद गने निमा गे ले पूरा सेब्बा मंजा केरा। अक्कय दव B उतारा बरआ लगी, जे कि नीम एन्ने भी अख़दर, अख़दर से लग्गे लगी कि एक क्वेश्चन मेनम मा मेनोन, पार ननोन चिओन अन्ने लग्गा लगी, लेकिन फिर लग्गा लगी कि मला लियेम होदन, है मला। जे कि ने अख़नर अबड़र का सॉकेट नू तिंकन चिकन कि हाँ, कि खल्ली अयंग ने टूड़की रई प्रोफेसर इंद्रजीत उराँव, एका ईस्वी चान नू, 1978 ईस्वी चान नू, ईद एन्दरा हकी, तो ईद लीला पुथी हकी, तो ने अख़नर अबड़र गे खाली इशारा दिम काफी रई, है मला। ने अख़नर अबड़र गे खाली इशारा दिम काफी रई, मगर ने बलनर अबड़र गे तो एकटी तेंगना मनो, तो अदी चड्डेम एन तेंगा चिअर कादन। खल्ली अयंग पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है B मनो कालो 1978 ईस्वी चान नू, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा संगी बगरो, है मला। और अन्नेम नाम एरदत 23 नंबर एरदत नाम, 23 नंबर एरदत संगी बगरो, खल्ली अयंग पुथी एन्देर पुथी तली। 23 नंबर गही उतारा कमेंट नचा, सुकुल उराँव 22 गही 1978 बआलदस मानिम। अब 23 नंबर गही उतारा कमेंट नचा संगी बगरो, 23 नंबर गही प्रमोद उराँवस 1978, इंद्रजीत उराँवस टूड़का रअदस, है मला, मानिम उतारा बरआ लगी। 23 नंबर, खल्ली अयंग पुथी एन्देर पुथी तली। ऑप्शन रई खीरी, डंडी, कथडंडी, लीला। लीला, नाटक, छाया। हाँ, इदिन नाम तीन गो प्रकार की बआ ओंगदत संगी बगरो, एरा ले होआ जे कि ऋषिकेश राज बढ़िया एकदम बुझवाना गे चिहुट नंजस। लीला हूँ बआ ओंगदत इदिन नाम, नाटक भी बआ ओंगदत इदिन नाम, या तो छाया हूँ बआ ओंगदत, है मला। अक्कय दव कत्था, जब बाकी खाली छाया कमेंट भी नंजका चिचस। प्रमोद उराँव, लीला हकी 1978 ईस्वी चान नू, अक्कय दव मानिम। एन्ने नीम अगर घूर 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 याद नन्तोर मला, तो ने मल्ला याद नेकाग मला, अबड़र गे भी मेद्दो नू कोरओ काला, है मला। ईद कत्थत खल्ली अयंग पुथी नामे मेंजका के साथ नुम बरआ हेरो का रई, इदिन तो इंद्रजीत उराँवस टूड़चका रअदस, और एका ईस्वी चान नू तो 1978 ईस्वी चान नू, एन्देर पुथी तली, तो ईद तो लीला, नाटक, चाहे छाया, इदिन नाम तीन गो नामे करे अख़आ सकदत। ईद तो नाटक पुथी हकी, ईद तो लीला पुथी हकी, ईद तो छाया पुथी हकी, है मला। एन्ने जमुर गही मानिम उतारा बरचा, लीला इदी गही मानिम उतारा मनो कालो। अन्नेम नाम एरदत संगी बगरो 24 नंबर, बालदेव टोप्पोस गही करम डंडी एका चान नू उरखा? बालदेव टोप्पोस गही करम डंडी एका चान नू उरखा संगी बगरो, अदिन कमेंट नन्ना रई। बालदेव टोप्पोस गही करम डंडी एका चान नू उरखा? 1981, 1983, 1980, 1985। तो 24 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। बालदेव टोप्पोस गही करम डंडी एका ईस्वी चान नू उरखा? 1981, 1983, 1980, 1985। सुकल उराँव लीला नाटक छाया, हाँ, अकय दव मानिम उतारा नंजकादस आस। पहें निम्है तैयारिन तो एंगा गे एकदम सल्यूट नना गे लग्गो संगी बगरो, है मला। एंगा लग्गी के एका मेन्ता नू तनी सुना नीम फसरोर, आ मेन्ता गे भी नीम उतारा नंदा चिदर, है मला। एन्ने नू एरा के अकय खुसमारका भी लग्गी जिया नू, का निम्है तैयारी एकदम मुरुख दव रई। नीम तो पूरा बात नीम पूरा नेट ओथरना गे तैयारी नंजकादर, है मला, UGC net. एन्ने तैयारी नीम नंजका रअदर। मतलब इदिन मेना अख़दम तो अख़दम, अब एस्तेम भी मेना चा, खोखरा के मेना चा, चाहे बहरी ते मेना चा, है मला। अकय दव, एंगा तो लग्गिया इया फसरोर, लेकिन नीम नेह मा फसरकर एकदम, मानिम उतारा बरचा जमर गही, है मला। बालदेव टोप्पोस गही करम डंडी एका चान नू उरखा, तो निम्है जमर गही मानिम उतारा बरचा संगी बगरो, 1980, जेक निम्है जमर गही मानिम उतारा बरचा, है मला। एका ईस्वी चान नू उरखा, तो 1980 ईस्वी चान नू उरखा। एन्देर डंडी, तो करम डंडी, है मला। अन्नेम नाम मुन्दा एरदत संगी बगरो, 25 नंबर एरदत। मौसमी राग डंडी पुथी नेखय खोजका अरा टूड़का तली? मौसमी राग डंडी पुथी नेखय टूड़का अरा खोजका तली? करम ओरा, हाँ, हाँ, इदा अलबुन कुजूरस और हनी तिंगे चिच्चस, करम ओहरा नेखय टूड़का हिकी, तो डॉक्टर बहुरा एक्का गही हिकी। इदिन भी याद ननके लोके संगी बगर मेद्दो नू, है मला। अन्नेम एरदत नाम, एन्नेम हनी कमेंट नन्ना रई, अलमोन कुजूरस इंताइन बअदन एन। 25 नंबर रई, मौसमी राग डंडी पुथी नेखय खोजका अरा टूड़का तली, तो जॉन मिंज, जॉन लकड़ा, जॉन तिर्की, जॉन टोप्पो। तो 25 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नन्ना रई निमा गे। मौसमी राग डंडी पुथी नेखय खोजका अरा टूड़का तली संगी बगरो, 25 नंबर गही उतारा कमेंट नना। तो 25 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, ऋषिकेश राज जॉन लकड़ा बअर कादस। तो अकय दव मानिम उतारा नंजस संगी बगरो, इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो, B मनो कालो, जॉन लकड़ा, है मला। B बरआ हेलरकी रई, एरा हेलरकदन निम्है जमुर गही, जॉन लकड़ा 1981, प्रकाश उराँवस अदिन भी क्लियर नना चाहर कादस, है मला। अकय दव मानिम क्लियर नना चाहर कादस आस। धैन बअदन एन प्रकाशसिन, 1981 आस अदिग भी 21 विचार नू टूड़रकी अदिन भी तेंगा चाहर कादस। जेके आद अक्कुन नम्है मुन्द नू रई, लेकिन नीम अक्कुन तेम याद नन्ता चाहर कादर एन अदी चेदे धैन बअदन। मौसमी राग डंडी पुथी नेखय खोजका अरा टूड़का हिकी, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो B मनो कालो, जॉन लकड़ा, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है जॉन लकड़ा, जे निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा संगी बगरो। ढेर, ढेर बग्गे धैन बअदन, निम्है मुरुख दव तैयारी रई। अन्नेम 26 नंबर एरदत नाम, मौसमी राग डंडी पुथी एवंदा डाँड़ा नू रई? मौसमी राग डंडी पुथी एवंदा डाँड़ा नू रई? ऑप्शन रई, मुन्द, एंड़, ओन्द, नाख। तो इदी एवंदा हनी खंधन रई संगी बगरो, एवंदा डाँड़ा नू रई, कमेंट नना। मौसमी राग डंडी पुथी एवंदा डाँड़ा नू रई? मुन्द, एंड़, ओन्द, नाख। तो ई 26 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नन्ना रई। मौसमी राग डंडी पुथी एवंदा खंडा नू, एवंदा हनी नू डाँड़ा नू खट्टका रई? ऋषिकेश राजस गही बरआ लगी मुन्द एरा हेलरकदन। 26 गही A बरआ लगी, उपेंद्रस गही, प्रकाशस गही भी मुन्द बरआ हेलरकी रई। अकय दव। अदिन हूँ बअदन, नम्है कुँड़ुख़त नाम टूड़ा बचआ गे चाहे इन्द्रिइम नलख नू नाम ख़ोख़ा थोड़ी ना रअदत। नमन ख़ोख़ा बअनर आद अलग कत्था रई, और नाम ख़ोख़ा बअनर की सबसे मेन वजह इदिम रई का संगी बगारो, नाम तनी मनी, नम्है गुसन का नॉलेज मुरुख रई, पहें नाम झरा अरखी ओनर की एकटी बगड़ारदत कादत। और एन्दरा हूँ मकले एन गा कुँड़ुख़ारिन कै बग्गे लूरगर लूरगर आलारिन ईरकादन, है मला। निम्है बचना की तरीका भी एंगा गे अक्के दव लग्गी, खुसमारका लग्गी, है मला, पूरा ख़ोख़र के पढ़दर नीम। बचदर है मला, जे कि क्वेश्चन एका तरा हूँ मा बोंगो। अकय दव, मौसमी राग डंडी पुथी एवंदा डाँड़ा नू रई, एवंदा डाँड़ा नू रई, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, A मनो कालो, मूंद डाँड़ा नू रई, है मला, तीन भाग नू खट्टका रई, जे कि निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरचा संगी बगारो, है मला। इदिन ने टूड़चकी रई, तो जॉन लकड़ास एवंदा खंदा नू खट्टका रई, तो इदिन खट्टका रई मूंद खंदा नू, मूंद खंदा नू खट्टका रई, फिर एका ईस्वी चान नू टूड़चका रई, तो 1981 ईस्वी चान नू, जे कि नीम जमोर तो उतारा ननर दिम हेरकदर, एरा हेरकदन। गुचा 27 और 28 नम्है लास्ट रई संगी बगारो। प्रकाश उराँव बआलदस पेपर 1 हार्ड होगा इस बार। तो निम्है जमोर की तैयारी गे एन्ने रई, निम्है भी हार्ड तैयारी रई, है मला, टेंशन मल्ला होना निमा गे। और एकदम अक्कुन एकदम ध्यान लगबाचा, है मला, 100% चिआ अइय्या। निम्है नलख नू 100% चिआ नीम संगी बगारो। आद ओत्था गुट्ठी एन्दरा हूँ मा मनो, निम्है पढ़ना मुरुख दव रई। गुचा 27 नंबर एरदत नाम, मौसमी राग डंडी पुथी एका ईस्वी चान नू चिप्रा। जे कि नीम जमोर अख़ते रअदर एन बआ हेरकदर, लेकिन फिर भी कमेंट नचा। 1971, 1961, 1981, 1991। तो इदी ही मानिम उतारा एन्दर मनो कालो, कमेंट नना चिआ जमोर। अकय दव जमोर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगारो। मौसमी राग डंडी पुथी एका ईस्वी चान नू चिप्रा, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो। C मनो कालो 1981, जे जमोर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला, इदी ही मानिम उतारा मनो कालो 1981। अन्नेम इन्ना ता लास्ट मेन्ता रई संगी बगारो। कुँड़ुख़ जेठे जतरा डंडी पुथी ने खुजकी अरा टूड़की रई। कमेंट नू तेंगना रई। C, 1981 C। कुँड़ुख़ जेठे जतरा डंडी पुथी ने खुजकी अरा टूड़की रई। सोमरा नायगस, सोमरा भक्तस, सोमरा मिंजस और सोमरा लकड़स। एरा संगी बगारो, अदी चलते बढ़िया से याद उइना रई। है मला, मास्टरस नम्है बचतादस, तो आस गे देवनंद उराँव नामे रई, कि देवनंद मिंज नामे रई, कि देवनंद भगत नामे रई, अदिन बढ़िया से अख़ना मनो, है मला। कहे कि इसन एरल होआ, एकासे नम्है नामे रई चार गो, जे कि बड़ा चारो आलर रअनर। कुँड़ुख़ जेठे जतरा डंडी पुथिन ने खुजकी अरा टूड़की रई। सोमरा नायगस, सोमरा भक्तस, सोमरा मिंजस, कि सोमरा लकड़स। तो नीम एरालदन सोमरा नायगस हूँ नना हेरकदस, ऋषिकेश राज A, उपेंद्रस A, और प्रमोद उराँवस भगत हूँ नना हेरकदस, एरा हेरकदन एन। तो 28 गही मानिम उतारा एन्दर मनो कालो कमेंट ना। सोमरा नायगस 1984 ईस्वी चान। अकय दव प्रकाशस और भी बुझवा चिच्चस, एरा हेरकदन एन, और नमा गे सेब्बा नंजचस। एक से एक नीम सवा सेर रअदर, है मला, ने हूँ नेखा ती कम मलकर। निम्है बचना एरर के एंगा भी दव लग्गा हेरे। सोमरा नायगस एका ईस्वी चान नू, तो 1984 ईस्वी चान नू। तो मुरुख दव संगी बगारो, निम्है मुरुख दव बचना रई, है मला, इदी ही मानिम उतारा नम्है मनो कालो संगी बगारो, A मनो कालो सोमरा नायगस। कुँड़ुख़ जेठे जतरा डंडी पुथी ने खुजकी अरा टूड़की रई, तो इदिन टूड़कादस सोमरा नायगस, जे कि निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरचा संगी बगारो। और अकय दव भी लग्गिया, कहे कि नीम मला, नीम होरमर एकदम मानिम मुरुख दव बचदर संगी बगारो, है मला, जाय बग्गे तारीफ ननोर कम रई। बस एन्नेम नीम लक्का रअके संगी बगारो, एन्नेम तैयारी ननके, नम्है इसन मेन्ता मुंजरी खले संगी बगारो, नेला फिर पुदबेरी ख़वा नाम एन्नेम फिर नाम मेन्ता एरोत, कम से कम पुदबेरी बेड़ा की टाइमिंग तनी सुना नम्है चेंज रओ, एन तेंगोन चिओ संगी बगारो, एका बारी रओ, कम से कम 7 बजे रओ, का 8 बजे रओ, इदिन कमेंट नना की तेंगोन चिओन, है मला। टाइमिंग नम्है कटे फेर बदल मना सके पुदबेरी ख़वा। और नम्है इसानुम इन्ना मेन्ता मुंजरे संगी बगारो, जमोरिन इन्ना दव उल्ला। और नेका गे मेंदरअम कत्था। ऋषिकेश राज बआ रअदस धैन सर, धैन मुंजरा नन्दन निंगन भी। मुरुख दव निम्है बचना रई, एंगा एरा के एंगा दव लग्गा रई, है मला कि निम्है बचना इन्दा बग्गे दव रई। मतलब एक क्वेश्चन एन बअदन तो नीम जेठ तक अख़दर। अन्ने नू बचता के एंगा भी अके रसका लग्गा रई, है मला। सुषमा टोप्पो, दव उल्ला सर, दव उल्ला जमोरिन। अच्छा, कोड़ा राजी हूँ बरआ हेलरकी रई। मन्नू तिर्की। कोड़ा राजी भी निम्है कमेंट बरआ लगी एरा हेलरकदन। कोड़ा राजी भी नमक बचना रई, उसके बाद तो खल्ली अयंग भी बचना रई, मतलब नमक गे। कोड़ा राजी विषय मला, एन ओही, अलमोन कुजूरस बाल सिंधी भाषा और कुँड़ुख़ भाषा नेखय टूड़का की से डाउट रअदन बआ हेलरकदस। अच्छा ठीक रई, डाउट निंग्है क्लियर मनो कालो, एन तेंगोन चिओन। लेकिन हन्नी कोड़ा राजी नीम बाचकर बचता गे, कोड़ा राजी निम्है वीडियो एन डालचकन चिकर रअदन नीम एरके लोके, मतलब पूरा मल डालचकदन, तनी सुना हन्नी, तनी सुनम सॉकेट नू रहचा अदिन डालचकर रअदन। नीम कोड़ा राजी एन्ने सर्च लौके संगी बगारो, कोड़ा राजी ख़क्खरो कालो, है मला। एन वीडियो कमचकदन कोड़ा राजी गही। तो गुचा, ठीक अन्ते इन्ना ता क्लास नाम इसन मुंजदत, हो जमोरिन दव उल्ला और उनखवा जोहार, है मला। और नाम बीड़ी पुतवारी फिर लाइव नू एरोत।